ओलीं शिक्षा मन्त्रालय व पर्यटन मन्त्रालयया भाला क्वःछिनादीगु दु। प्रधानमन्त्री ओलीं शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मन्त्री गिरिराज मणि पोखरेल व संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री योगेश भट्टराईयात कोरोना संक्रमण जूलिसें वय्कःपिन्सं याना वयाच्वनादीगु ज्या आःयात शिक्षा मन्त्रालयया भाला महिला तथा बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मन्त्री पर्वत गुरुङ व पर्यटन मन्त्रालयया भाला परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार ज्ञवालीयात बियादीगु दु। पोखरेल व भट्टराई कोरोना मुक्त जुयाः ज्या मवतलेया लागि भाला वय्कःपिन्त बीगु स्रोतं धाःगु दु। सरकारं कोरोना भाइरसया महामारीयात थप उपेके मबीत अन्तर्राष्ट्रिय उड्डान कार्तिक मसान्त तक प्रतिबन्ध तःगु दु। असोज मसान्त तक रोक तःगुलिं अन्तर्राष्ट्रिय उडानयात कार्तिक मसान्त तक यंकेगु निर्णय जूगु खः। थुथाय् निश्चित क्षेत्र धाःसा उडान सञ्चालन जुयाच्वंगु दु। मन्त्रिपरिषद बैठकं मोहनी नखःया बारे नं न्हूगु निर्णय याःगु दु। मोहनी बलय् आवतजावत यक्व जुइगुलिं आः दुगु थासय् नखः हनेगु व्यवस्था यायेगु निर्णय बैठकं याःगु दु। थुकिया लागि गुकथं गथे यानाः निर्णय कार्यान्वयन यायेगु धइगु विषय धाःसा सम्बन्धित मन्त्रालयं जानकारी याकीगु जूगु दु। सरकारं येँ स्वनिगःया फुक्कं सरकारी अस्पतालयात कोभिड-19 अस्पतालया रूपं रूपान्तरण यायेगु निर्णय याःगु दु। तत्कालीन अवस्थाय् आकस्मिक सेवा बाहेक अपरेसन मयायेत निर्देशन ब्यूसें फुक्कं सरकारी अस्पतालयात कोभिड अस्पतालया रूपं रूपान्तरण यायेगु निर्णय याःगु खः। कोभिड अस्पतालया रूपं सेवा बीगु सरकारी अस्पताल मध्ये स्वास्थ्य सेवा विभागं आइसियु, भेन्टिलेटर व अक्सिजन लगायतया सामग्री स्वनिगःयात केन्द्रित यानाः व्यवस्थापन यायेगु निर्देशन बीगु वय्कलं धयादीगु दु। अथे प्रवक्ता डाक्टर गौतमं ज्याकू ई व दिं घटे यानाः व्यापार व्यवसायया मोडालिटी ह्यूपाः हयेगु नं आग्रह यानादिल। वय्कलं अस्पतालया थीथी होटलत मध्ये आइसोलेसन केन्द्र सञ्चालन यायेत दइगु व्यवस्था तक सरकारं याःगु धाःगु दु। मन्त्रालयया स्वीकृति कयाः अस्पतालतय्सं होटलयात आइसोलेसन सेन्टरया रूपं सञ्चालन याये दइछ। अथे जूसां नं संक्रमित बाहेक मेमेपिं सर्वसाधारणयात धाःसा तये दइ मखु। येँया स्वयम्भू चक्रपथ च्वंगु मनमोहन मेमोरियल अस्पतालं पीसीआर चेक यायेगु ज्या न्ह्याकूगु दु। कोरोना भाइरसया संक्रमण न्हिं न्हिं अप्वया वयाच्वंगु इलय् थथे सर्वसाधारणयात सुविधा बीगु कथं थथे पीसीआर चेक यायेगु ज्या अनौपचारिक कथं न्ह्याकूगु धकाः डाक्टर मनोजमान श्रेष्ठं जानकारी ब्यूगु दु। वय्कलं जानकारी ब्यूगु कथं सर्वसाधारणया सुविधायात ध्यानय् तयाः अस्पताल तक वये मफुपिन्त छेँय् हे वनाः हे स्वाब संकलन यायेगु यानाच्वनागु जानकारी ब्यूगु दु। मनमोहन मेमोरियल अस्पतालं आधुनिक उपकरणपाखें पीसीआर चेक यायेगु थुगु अभियानयात औपचारिक कथं मंगलबार न्ह्यः छगू ज्याझ्वःया दथुइ सांसद राजेन्द्र पाण्डेया स्वास्थ्यकर्मीतय् दथुइ उलेज्या यायेत्यंगु दु। स्वनिगलय् सोमबार छन्हु हे 2283 कोरोना संक्रमित थप जूगु दु। देय्‌न्यंक 4047 म्हेसिके कोरोना पुष्टि जूगुलिं स्वनिगलय् जक 2286 थप जूगु खः। स्वास्थ्य मन्त्रालयया नियमित पत्रकार सम्मेलनय् मन्त्रालयं 14,530 म्हेसिगु पीसीआर परीक्षण यानाः 4047 म्हेसिगु रिपोर्ट पोजिटिभ वःगु जानकारी ब्यूगु खः। अथे निप्यघौ दुने म्हिगः 1483 कोरोना संक्रमण मुक्त जूगु व छेँ लिहां वंगु दु। म्हिगः तक लंकाः छेँ वनीपिनिगु ल्याः 77,277 थ्यंगु दु। स्वनिगलय् थप जूपिं मध्ये येँ 1888, यलय् 277, ख्वपय् 118, थौं म्हिगः तकया दुने मुक्कं संक्रमितया ल्याः 1,11,802 थ्यंगु खःसा कोरोना भाइरसं म्हिगः सोमबार 4047 संक्रमित थप जूगु खः। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं संक्रमितया ल्याः बारे जानकारी बियाच्वंगु दुसा म्हिगः तक 77,277 संक्रमण मुक्त जूगु दु। मोहनीया पचिमरबलय् जुइगु येँया पचली आजुया जात्रा थुगुसी मनूत म्वःम्वः मयासें न्हिनय् याइगु जूगु दु। पचली आजुलिसे सम्बन्धित फुक्कं खलः पुचःत दथुइया मुँज्या जात्रा परम्परा, संस्कार व विधि व्यवहार जक पूरा यानाः न्हिनय् हे क्वचाय्केगु सहमति याःगु खः। कोरोना संक्रमण अप्वयाच्वंगुलिं जात्रा परम्परा, संस्कार व विधि व्यवहार जक पूरा यानाः न्हिनय् यायेगु धकाः निर्णय याःगु खः। जात्राया विधि न्ह्याबलें थें फुक्कं हे जुइगु, हुल मयायेगु थुजोगु खँ सहमति जूगु गुरु भरत मालीं धयादिल। थ्व हे झ्वलय् पचली भैरवलिसें जुइगु रुद्र विनायकया जात्रा नं थुगुसी म्वःम्वः मयासें न्ह्याकेगु खँ क्वछुगु दु। थुगुसी पचिमर वइगु कार्तिक 5 गते लाःगु दु। येँ महानगरपालिका 18 वडा ताम्सिपाखा सामुदायिक अध्ययन केन्द्रया निवर्तमान नायः समाजसेवी प्राध्यापक भगवान रत्न तुलाधर मन्त। बौद्धिक व्यक्तित्व दुम्ह तुलाधर वासः यायेगु झ्वलय् म्हिगः सोमबाः मदुगु खःसा येँया इतुम्बाहाया तुलाधर नेवाः नुगः दुम्ह व्यक्ति खः। येँ महानगरपालिकाया आर्थिक ग्वाहालिं पशुपति लागाय् थप स्वंगू विद्युतीय शवदाह यन्त्र लिसें छगू शवदाह गृह दयेकेगु जूगु दु। येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्यं म्हिगः वडा नम्बर 14 या कुलेश्वर महादेव मन्दिर लागाय् कुलेश्वर उद्यान शिलान्यास यासें आः याकनं हे करिब 15 करोड अनुदानय् पशुपत लागाय् शवदाह गृह दयेकेगु ज्या न्ह्याकेगु जानकारी ब्यूगु दु। कोषीय सदस्य सचिव डाक्टर प्रदीप ढकालं येँ महानगरपालिकां याःगु विद्युतीय शवदाह यन्त्र व गृह दयेकेगु निंतिं याःगु कुतः सकारात्मक जूगु बिचाः प्वंकादीगु दु। स्वनिगलय् कोरोना भाइरसया संक्रमण अप्वयाच्वंगु व फैले जूगु धासें हाकनं निषेधाज्ञा जारी यायेत ख्वप नगरपालिकां सरकारलिसें इनाप याःगु दु। नगरपालिकाय् म्हिगः च्वंगु नगर स्तरीय प्रकोप व्यवस्थापन केन्द्रया बैठकं स्वनिगलय् छन्हु हे निद्वः मल्याक संक्रमण पुष्टि जूगु व संक्रमणया खतरा अप्वयाच्वंगु धासें हाकनं निषेधाज्ञा यायेत सरकारलिसें इनाप याःगु नगरपालिकाया प्रमुख सुनिल प्रजापतिं जानकारी ब्यूगु दु। मोहनीया इलय् जुइफुगु संक्रमणया जोखिमयात ध्यानय् तयाः नगरपालिकां वडा वडाय् स्वयंसेवक परिचालन यानाः कोभिड-19 बारे सर्वसाधारणयात निरन्तर सचेत यानाच्वंगु वय्कलं धयादिल। लिपांगु इलय् स्वनिगः कोरोनाया केन्द्र जुजुवंगु धासें तत्काल निषेधाज्ञा तयेमाःगु वय्कःया धापू खः। बैठकय् प्रमुख जिल्ला अधिकारी हुमकला पाण्डें निषेधाज्ञा छ्वासुकातःगुलिं स्वनिगलय् कोरोनाया जोखिम तसकं अप्वःगुयात कयाः चिन्ता व्यक्त यासें न्ह्यःने वयाच्वंगु मोहनीबलय् मनूत म्हो मजुइकेत जिल्ला प्रशासन ज्याकुथिं ज्या यानाच्वंगु धयादिल। मोहनीया इलय् मनूत म्हो जुयाः कोरोना संक्रमण फैले जुइफुगु सम्भावनायात बिचाः यानाः नेपाल सरकारयात न्हापां थें मजिमगाःगु सेवा बाहेकया मेगु सेवात बन्द जुइकथं हाकनं निषेधाज्ञा तयेत इनाप यायेगु बैठकं निर्णय याःगु खः। बैंकिङ कसुर मुद्दाया फरार प्रतिवादी 52 दँया राजेश बाबु श्रेष्ठयात आइतबाः प्रहरीं ज्वंगु दु। येँ महानगरपालिका 3 च्वनीम्ह गोर्खा नगरपालिका 6 छेँ जूम्ह श्रेष्ठ उच्च अदालत पाटनया 2077 जेठ 30 गतेया फैसलां 15 न्हु तक कैद व 34 लख तका जरिवाना ठहर जुयाः फरार जुयाच्वंगु खः। श्रेष्ठयात प्रहरी प्रधान ज्याकू केन्द्रीय अनुसन्धान ब्युरो महाराजगंजं खटे जूगु प्रहरीं चितवन रत्ननगरय् सुलाच्वंगु अवस्थाय् लुइकाच्वंगु खः। श्रेष्ठं 2075 सालय् थःगु खाताय् गाक्क ध्यबा मदुगु सीकं सीकं छम्ह मिसायात झंगः लानाः त्यासा काःगु ध्यबा लित बीत थीथी बैंकतय्गु चेक ब्यूगु घटनाय् उच्च अदालत पाटन श्रेष्ठयात अली कैद व जरिवाना फैसला याःगु खः। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। भारतय् कोरोना संक्रमितया ल्याः 71,20,538 थ्यंगु दु। लिपांगु 24 घौ दुने भारतय् 76,732 संक्रमित थप जूगु डब्ल्युएचओं जानकारी ब्यूगु दु। भारतय् कोरोना संक्रमणपाखें सीपिनिगु ल्याः 1,09,150 थ्यंगु दु। लिपांगु 24 घौ दुने भारतय् 816 कोरोना संक्रमित सीगु दु। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा युनिकयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।